पिछला भाग में रउरा सुनले बानी की यक्षिनी के सपना में हमला से सुबोध में गलतफहमी पैदा हो जाला, जवना के चलते उ पपोरी पर टूट जाला जे ओकरा पर आयोडेक्स लगावे आयल रहे। हमला में पपोरी के कपड़ा फाट जाला, लेकिन साकेत मौका पर पहुंच जाला अवूरी ओकरा के सुबोध से बचा लेला। सुनंदा के साथे रणविजय के देख के साकेत दिल टूट जाला। रात के सन्नाटा में साकेत सुबोध के अपना संगे लेके सुनंदा के कमरा के बहरी खड़ा होके सुनंदा और रणविजय के बात सुने लागेला। भीतर के बात सुन के तुरते साकेत के भीतर भूकंप आ जाला आ उ अपना के काबू में ना पावेला। अब आगे बढ़ल जाव दादाजी के कसम खा के साकेत आपन बाही ऊपर उठवले आ एक के बाद एक मुट्ठी से दरवाजा पर 3-4 बेर मार दिले। रणविजय दरवाजा खोल ले। साकेत पागल बैल निहन धक्का देके भीतर घुस गई। सुबोध रणविजय के लगे रुक के ओकरा के एक्टक देखे लगले। भीतर के दृश्य देखला के बाद साकेत के आवाज कुछ देर तक छूट गई, लेकिन सुबोध भी भौजाई के शपथ लेला के बाद आइल रहले तो उ रणविजय के कॉलर पकड़ के कहले, मादरचोद के बाद सुनंदा के साथे अब का करत रहलू। जब वो मना करत रहली त रौरा मुंह में डाल देबे के बहुते हिम्मत रहे। रणविजय उनकर बात ना समझ पवले आ उनका से प्यार से बात कैलन। अरे यार, का कहत बाड़ू मदरचोद। फेर बिछौना पर बैठल सुनंदा चहक उठल। यह रणविजय कहत रहे कि तू मादरचोद हाउ। तुरते सुनंदा के पूरा बात बतवली। पहले सुनंदा अपना बात से लजा गईली। तब उ कहली कि उ हमरा से कहत रहले कि आँख के बूंद डाल दी, लेकिन उ आँख के माध्यम से गला तक पहुँच जाला आ मुंह के परीक्षण खराब हो जाला। उ ओकरा के ओ बिछौना के बगल में राखल आँख के बूंद भी देखवली, जवना के ढक्कन खुलल रहे। इस सब बात सुन के सुबोध रणविजय के कॉलर छोड़ के चल गईले। सुनंदा के एहसास हो गयल रहे कि मेंटल ओकरा से प्यार करत बा। एक आँख से ओकरा के प्यार से देखत कहली, का तू हमरा खातिर इतना सोचत बाड़ू साके। तू ता अतना प्यारा आ असली बाड़ू। एकरा बाद सुनंदा अपना कोमल हाथ से कुछ देर ले उनकर गाल दुलार कैली। सुबोध एह गलतफहमी खातिर रणविजय से माफी मांगेला। उ ओकरा के माफ कर देले, लेकिन उ निर्देश देत एगो बात कहले, केहू के कमरा में ऐसन टेबल्यू कई शिष्टाचार ना हा। एही बीच साकेत इहे कहले उ हमरा निहोरा पर आइल रहले कि उ अपना दोस्त के छोड़ के चलस। हमने के शौचालय के इस्तेमाल करे निकलल रहनी जा, लेकिन ऐसन आवाज सुन के हम तनी उलझ गईनी। लेकिन सुनंदा खाती हम आपन जान तक दे सकतानी। साचो सुनंदा से तोहरा इतना प्यार बारन। विजय उनका छाती पर हाथ रखत कहले, आजमा के देख, सब शंका दूर हो जाई। रणविजय हाथ पर हाथ धैले उ उत्साह से कहले। रणविजय जोर से हंसत बाड़े। रणविजय कहत बाड़े, ता आज से सुनंदा साकेत के हो गईली। इतना साल तक हम अपना मासूम दोस्त के संगे परछाई निहन रहनी, सिर्फ केहू ऐसन पावे खाती जवन की उनुका के पूरा सुख दे सके। अवूरी आज साकेत के तीव्रता देख के हमार खोज भी पूरा हो गई। रणविजय, हम एक बात पूछल चाहत रहनी कि का करेनी। सुबोध पूछ ले। सुबोध के सुनला के बाद रणविजय कहले, हम एगो प्रोफेशन फोटोग्राफर हई। बड़का पत्रिका खातिर फोटोशूट करेनी। फेरू रणविजय साकेत देख के कहले, त साकेत, बियाह के बाद सुनंदा के कहाँ रखब। तोहार कवनो योजना बा? कुछ योजना बनवले बाड़ू? साकेत गंभीरता से कहता रे। सांप के छेद में बढ़िया मजाक बा। रणविजय मुस्कुरा के कहता रे, हम तोहरा से कहतानी कि सुनंदा से बियाह कईला के बाद आप ए आलीशान घर में रहब, अवूरी आलीशान जीवन के हिस्सा बनब।
आपके हर छोट बड़ जरूरत अब घर में हुई रहला से पूरा हो जाई। रणविजय कहले। साकेत कोठी मिले के बाद सुन के बहुत खुश हो गई। बाकिर साकेत उतना स्मार्ट ना रहले। यही से सुबोध रणविजय से पूछले कि अगर साकेत असम में ना रहे के चाहत बा तब ओकरा सुनंदा तक ना मिली। सुनंदा चाही त ओकरा पूरा जिंदगी ए घर में रह के बितावे के पड़ी। ई बात दीवान साहब के वसीयत में लिखल बा। रणविजय सुबोध के ओर देखत कहले। पपोरी के साथी बने के सपना देखे वाला सुबोध के दीवान साहब के मर्जी के चलते ओकर नर्व खत्म हो गई। वो भारी मन से कहले, दीवान साहब वो बहुत बुरा कैले बाड़े। हाँ अब उहे बात दोस्त। रणविजय कहले। एकरा बाद सुबोध आ साकेत उदास होके अपना कमरा में लवट आइले। बिछौना पर लेट के जैसे ओकरा देह से खून रुक गईल होखे। कुछ देर बाद सुबोध चुप्पी तोड़ के कहले, भौजी चोद ऐसे हमार लोग गुलाम बन जाई। भाई रौरा ई करोड़ों अरबन के धन नईखी देखत, मेंटल कहले। त लौकत रहे। अब शर्त लौकत बा, अगर रउआ सहमत ना होखब त ई रउआ आपन नुकसान बा। दोस्त ऐसन नियम अवूरी शर्त प प्यार कभू ना पनपे, सुबोध कहले। भाई रउआ हमेशा नकारात्मक काहे सोचेनी, साकेत कहले। काहे कि हमरा तहरा जैसन संतरा से आकर्षित होखे के आदत नहीं थे। केशु के कहल बात भुला गईल बानी। ऐसे मन से बहक मत जाई, आ पहले सब कुछ साफ होखे दी। मत जानी कि ई ताल्लुकदार का लुकाइल बा, सुबोध कहले। हर डर तहरा शक के कारण बा भाई, लेकिन दोस्त यक्षिणी तक के जेल में बंद कर देले बाड़े। फेर का डर बा, यह सबसे बड़ डर बा। जब ई लोग यक्षिणी खेल सकेला त तोहरा हमार खेले में कतना देर लागी। भाई कवनो बात बा, आ तोहरा एगो बात याद बा जवन तू भुला गईल बाड़ू, मेंटल कहलस। का तोहार दादा के सुबोध कहलस। ना, जब हम आज माफी मांगे खातिर पपोरी के कमरा में गईल रहनी, ऊ लइका तोहरा याद आ गईल, साकेत कहलस। अरे हाँ, ऊ त पहले ही से दिमाग से निकल गईल रहे। धन्यवाद दोस्त हमरा के याद दियावे खातिर। बाकिर ऊ उहे बैठती चोड़ ह जवन हमनी के छुन्नू के साथे जंगल में मिलल रहे। पपोरी के कमरा में उनकर तस्वीर का करत रहे। यार अगर छुन्ना से झगड़ा भइल रहे त हमरा पूरा विश्वास बा कि यह लइका के चलते भइल हुई। काहे कि छुन्नू भी अपना मंशा में अडिग रहली के जाने, शायद वो ओ लइका के मना के ए ताल्लुकदार के नन के काटी लेती। सुबोध कहले। कैसे हुई ओकर नन भाई, ऊ लइकी हाँ आ ऊ रणविजय के भी जानत होखी है। यही से ऊ अपना लोग के फोटोशूट वाला बात से गुमराह कर दिली, जैसे कि ऊ लोग उनकर हकीकत कबो ना जान सके। यार ऊ सही खेल खेल ली, लेकिन ऊ लड़का भिखारी बन के उहाँ का करत रहे, मेंटल कहले। वो कहले कि यहाँ एक के बाद एक इतना राज बा कि जब तक सब कुछ साफ ना हो जाए तब तक ए लोग से सावधान रहला से निमन बा, सुबोध कहले। ठीक बा भाई, तू हमार जिंदगी हो, तू कहला के मुताबिक करा, प्यार से नरक तक। लेकिन का तू पपोरी के भुला जाई, मेंटल कहले। अब की बेर सुबोध तनी खिसिया के कहले। अब तू झोपड़ी के कान के नीचे खाई। अरे भाई खिसिया मत, चल चल अधूरा काम कर, ई त बढ़िया मौका बा, मेंटल कहले। अबे बुद्धि के दुश्मन, ओहिजा ताला बा ओहिजा घंटी मिल जाई, सुबोध खिसिया के कहले। भाई नई खन, आज सुनंदा फेरू से ताला लगावल भुला गई, साकेत आंख में खुशी के भाव लेके कहलस। नीमन, तब आ जा। वैसे हम एक बात कहे,
ताई के बारे में बहुत अपडेट करत रहे। सुबोध कहले, या भाई ताई असम TCS इंटरव्यू से काम थोड़ी है, अपडेट तो रहना ही पड़ेगा, मेंटल कहले। दोनों जाना चॉकलेट लेके कोठी के पीछे ताई के ओर के ओ भूत प्रेत वाला कमरा में आ गईले। अब की बेर सुबोध कवनो हड़बड़ी ना देखवले, काहे कि पिछला बेर ताई अपना पिछवाड़ा पर चिपकल सर्विस आवंटन बहुते बढ़िया से याद करत रहले। साकेत धीरे से दरवाजा खोल के पहले भीतर चल गईले। सुबोध उनका पीछे पीछे चल गईले। तनी देर बाद चिट के आवाज हो गई। आ कमरा रोशन हो गई। ताई बिछौना पर बैठ के साकेत के एक्टर देखत रहली। ओकरा लगे पहुंच के साकेत हाथ जोड़ के कहलस, परी पौना ताई। ताई ओकरा के बैठे के कहलस। साकेत चुपचाप बैठल रहे। कुछ देर बाद ताई सुबोध से बात कईलस, जवन अभी भी पीछे खड़ा रहे। बैठे खातिर स्पीड पोस्ट से का बताई। सुबोध उनका बात से अचंभित होके बोले, जिटी। ताई एकरा बाद सुबोध भी बैठ गईले। कुछ देर बाद ताई जिप एरिया में पास में बैठल साकेत के पैंट के छू लेहलस। साकेत ताई के सीन वाला लागल। उ जांचत रहली कि तू फेर पैंट में नहीं खी कैले। अगर केहू अपना के दोषी ठहरावे तो उ झूठ बर्दाश्त नहीं खे कर सकत, ताई कहलस। साकेत उनकर बात सुन के तनी मुस्कुरिले। का तू डेरी दूध लेके आयल बाड़ू? ताई लालची आंख से पूछलस। हाँ ताई लया हूँ, साकेत प्यार से कहलस। एकरा बाद साकेत ताई के सब चॉकलेट दे दिहलस। ताई साकेत के बड़ा प्यार से दुलार कैलस। बाकिर सुबोध अभियो ताई के माथा पर टिकल लाठी के डेराइल आंख से देखत रहले। डेरी दूध खाद घरी ताई बतवले की उ AA गुवाहाटी विश्वविद्यालय से अंग्रेजी आ भूगोल में स्वर्ण पदक विजेता आ एगो कॉलेज में भूगोल के प्रोफेसर रहले। उनकर बात सुन के दोनों जाना स्तब्ध रह गईले। फेरू ताई बतावे लगली कि कैसे एक दिन उनकर पति उनकर आंख के सोझा मर गईल औरी उ चौंक गईली, जवना के वजह से उ प्रोफेसर के नौकरी छोड़ देली। एगो बढ़िया मौका के एहसास करत अब की बेर सुबोध ताई से पूछले, ताई सुनले रहनी कि यक्षिणी बहुत ताकतवर है, तो ओकरा के कैसे जेल में डाल देले बाड़ू? ताई बतवले। कलाचक्र के मदद से ओकरा के पकड़ लेहलस। कलाचक्र के दोनों जाना अचरज से कहले। हाँ ताई कहली। तब तक ताई के डेरी दूध खत्म हो गईल रहे। ताई अब पॉपिंस के मांग करेला। साकेत तुरते ओकरा के पोपिन दे दिहलस। ताई अब बहुत खुश हो गई रहे। लेकिन टाइम साकिल का हक आगे बताई, सुबोध कहले। ताई अंगुरी से ऊपर के ओर इशारा करत कहे लगली, ऊपर जा, सब कुछ पता चल जाए। सब कुछ? सुबोध कहलस। 12 भोजन 12 सांस उदासी जैसन मन के सिलाई के दुआ कहल जाला, जवन आकाश दर्जी हा। ताई कहली। ताई के ई आधा रात के कविता सुन के सुबोध आ साकेत अपना बगल के नीचे झांक के देखे लगले, काहे कि ताई के कविता उनका माथा पर चल गई। ताई फेरू बोललस। बलमा निगोदा, एक कटोरी घी। चावल में चावल, एक चुटकी लाल कमरिया मटकी, जेकरा के रात में लूटल गईल बा, ओकरा के ओकरे मानी। जे साड़ी पहन ले, हम ओकर पूरा बात सुनी। जिंदगी के काला ताला, चाबी देव, सृष्टिवादी, सबके नाव निकली, खाली घर के ध्यान से देख। होली खून खून से खेलत बा, पहिन उ चोली जवन देह ढंकले बा। यक्ष के बोली, अब उ ना बोली, समय चक्र में फंसल मासूम। यह सब भाग में
अब जंगल में मिलल ओह लइका के पपोरी से का रिश्ता बाताई के कविता कवन राज उजागर करी। जाने खातिर देखत रही यक्षिनी के बा आ हमनी के YouTube चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।